हानू चालू छ नी याडी, गचप सामळणो। आणि वात कत करी छ, धोळो धोईन जावछ। खेतेम खरपेन जावछ, पछ वात काढेरो। कोनी काई? तो येरे सारू देखो भिया, आपणे समाजेम नाचेनी। हाव। आपणे समाजेम रमच, पण कना रमच? कना। कना रमच? कना। होळी दिवाळी ना बाई गोरी। मेरी बाई। देखो, समाजेम रम कना, होळी दिवाळीन रम बाई पोरी। हाव। पण आजेरी बाई ये डीजे प नाचरी। हाव। बस गोर छोकोई सेवालाल। समाजेम बी रमच भिया। हाव। कना रम? कना? दिवाळी जर आवगी, दिवाळी याडी तो एक मिना रंग कुंवारी छोरी रमती शिकाव, तमार शिकी ढाई सण याडी भेना। हाव। रमती शिकाव, गीत बी शिकाव। शिकाव। आब तीजेर मिना चालू वेगो आपणे। हाव। एक एक मिना 30 पेर नाक, तीजेर माई छोरी छारी रम आणि रमती बी शिकाव। अरे होळी जर आव जा रे भिया, हाव। एक मिना रंग दांडो गडजान गोरमाटी एक एक मिना रंगी ती रमते ते। रमते ते। अरे काई उनर बोलणो, काई चालणो वागणो तर बी आज काई वेगो। काई? अरे असे लोक बोल। हाव। मारे घर होळी ना होळी कुण बाळिया। वा वा। मारे घर होळी ना होळी कुण बाळिया। मारो साथियो ओ रो बाळिया रे। मारो साथियो ओ रो बाळिया रे। मारे घर होळी ना दांडो कुण गडिया। वा वा। मारे घर होळी ना दांडो कुण गडिया। मारो साथियो ओ रो बाळिया रे। मारो साथियो ओ रो बाळिया रे। मारे घर होळी ना पाई कुण जोडिया। वा वा। मारे घर होळी ना पाई कुण जोडिया। मारो साथियो ओ रो बाळिया रे। मारो साथियो ओ रो बाळिया रे। बेपारी रा गुणी राव लादा तुला देणी बेपा। वा वा। अरे रा गुणी राव लादा तुला देणी। मारो साथियो ओ रो बाळिया रे। मारो साथियो ओ रो बाळिया रे। काई गोरमाटी संस्कृती रे भिया। हाव। पण सेवा तो भूलगे छा नी आपण। भूलगे। अरे भिया, आपणे समाजेर हरेक बोलीम हरेक आतरी ताकद छ। हाव। गोर अलग आणि कोर अलग। हाव। देखो तम गोरमाटी माई जको आपण समजा धुंड कराछा। हाव। कोरी कोर धुंड करे। करे। गोरमाटी माई जको आपणी छोरी छारी दवाळी मेरा मांगच, कोरी कारे मांगे। मांगे। आपणे गोरमाटी समाजेम जको वधाई कर शिरो चटाको दछ। हाव। कोरी कोरे देनी रे। देनी। पण आजेरे सेवा तो भूलगे छा। हाव। अरे भिया, अरे हवेली गीत ढावलो लेंगी साकी साकतर कांटे झमके, सेवा तो भूलगे छा। भूलगे। अरे भिया, आपणो समाज प्रत्येक वाते, हाव। तीज त्योहारेम बी अशी गीत गाव। हाव। जसो की आबाज आप देखो तम। हाव। घणे जाग तीज पेर नाके। पेर नाके। घणे जाग तीज पेर नाके। हाव। अरे याडी भेन जुने काळेर गीत बी असे गाव। पण आजेर गीत तो असे हेगेच। हाव। बाप, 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 बाप। वाया म्हणून गीत सांभळेरो। हा। आगावच गीत आवच। हा। बुडी बुडी डोकरी कसे नाही चोये। वाया कोण काही? हा। विचार करो तम। हा। पण जुनी याडी भेने गीत गाव। काय? विजय टाइमेन। साताळो हरिया पिरो। करतानी बाळराजे येनु सामती 100 रुपया दिनेच, सेवा भार वरकण मन कोतम। ये गीत बी गा, येला इतिहास हिण कोनी भिया। हाव। प्रत्येक वातेला इतिहास। देखो, ये तीजेरे माई शेवटरो गीत गावची छोरी। आ तो 30 जण पेरावच, 30। हाव। 30 जको जे छोरा वियान आगोच, जे छोरी वियान आगीच। हाव। ओनु सारू 30 रस। सगाई गिगाई समजा ओनु हे वार रच, छोरी मालाम रच विया हेवडाच, जर छोरी छानी कच, सातणो हरिये पिलोणेरी वेलये, सातणो धोये जाजो मोती बोलजो, तम धोयेन बी जायो, माती बोलो। एके धोतीन आपण दोई भरन धोया। हाव। कच अतरा जिवाळे ते अतरा प्रेमी तिरा। हाव। एक दन काय हाच? काय? आगा शुभम जा, एक दन आपण मरण जावाचा कच। हाव। अतरा विचार तिरा देखो भियाव। हाव। प्रत्येक वातेला समाजेर इतिहास। हाव। आज हरेक वात आपण भूलते जारे छे याडियो। हाव। गीत ढावला लेंगी साखी साखरी भूलो मत। भूलो मत। प्रत्येक वातेलार इतिहास, प्रत्येक वातेलार। हाव। अरे व्यास कतराक तरी गीत गाता, कतराक तरी गीत। हाव। आणि येर मा इतिहास आपण घणे लोक काय कच। हा। काय गीतेम कती पछी ती काय ह्याला गीत गायते, काही लोक कच। कच। वर्षी पाड्याला काही करत बडा आवच। हा। आणि गीतच गाव करत। गीतच गाव करत। अरे बापू, बाप दादा केला बेटा, तोन लारेरो काही मालम छे, तो आंग काही दियो बाळीस। काही लगाव छे तो। ये देशेर कलम कसाई लोक तमार मार इतिहास लखी दिने कोनी भिया। हो नी। अरे लता मंगेशकर एक जर गाना बोलेच भिया, 6 महिना लागस। लागस। आणि आपण याडी ढावलो बोलच। हा। तमार बेन बाजा बलान वजा के बेन ताले पर वजावस काय? वजाय नी। वजा सके नी। अरे विचार करो बडा। अरे छोरान घरेर बाहेर काढेरो ढावलो अलगच बोलो। छोरीन घरेर बाहेर काढेरो, कोळ्या खायरो, सासूर चोटी पाणी पियरो, सगाई टाइमेन अलगच। अरे सपारी चढाय टाइमेन अलगच, बाटी खाय टाइमेन थाळी थरायरो, लोटा, ये कतरा तरी गीतन ढावलो। कुणसे शाळा जान याडीन शिकवण भिया, आणि शिकाय कोण म्हणून को बेन तम? कुणस शाळा येती म्हणून। कुणस शाळा आहे भिया? कोण मालम भिया? पुजारी भियान मालम भिया। विचार करो, हा। शेर शाळा गिरा भिया। हा। प्रत्येक वातेला इतिहास गोरमाटीरो। हा। प्रत्येक वातेला। तम कुणसी वाते लेलो, कुणसी गीत काढो, हा। कुणसी ढावलो काढो भिया, प्रत्येक वातेला इतिहास समाजेरो। हा। भिके भिकीन तार देखन शिकी। शिकी। अब एखादी ढावला गीत बोले लगे माई, हा। वाया टाइम, ए भाइयो, बंद करो, बंद करो। डीजे पर नाचो जर का बंद करो निको बे? कधी दिलाई ढावलो करो, बंद करा रे, कोणी। आव ढावलो कर, आव ढावलो कर, जल्दी वाया लगा। हा। आणि डीजे पर नाचेन वनु साम कोई जायनी। छोरार भेने साहेब जा भेने कना। ओ ते कलेक्टरच वायर में छोरार भेने कलेक्टर। उचा मारा नोटो काढ दस। हा। तम देखो नी, हाव। हा। वायर माई जो काई 100, 5, 50 चार नाचेन रच। हा। आणि दी तीन कोण बॉडीगार्ड लोटे नाही, चालो ना। हा। चालो। ए, होटो सरक। अरे, आणि ये वन काई केनी, ये तुडू गाडी रांगेत थांबत। गाडी आंगले जावचे। हे सर्व आहे मला म्हणतो। कोणी काय? विचार करो भिया, पण आपणी वाते मत बोलो। अरे, आपला संस्कृती ग्रेट छ, म्हणजे भिया, हे बामण बन्याचे लोक छ नी, तमार जाणून बुजून इतिहास दाबे। आपणेम जाणून बुजून हे पोथी पुराणचे बाकी छ, हे जाणून बुजून आपणे सब छोड मेले छो लोक। तम देखो, बामणेर कुंडा साटा तोड तुकून दखाव, बामणेर कुंडा सवार गणपती बसार तुकून दखाव, बामणेर कुंडा पत्ता रम तुकून दखाव, बामणेर कुंडा मटका रम तुकून दखाव, बामणेर कुंडा खेतेम काम करतू तुकून दखाव, बामणेर कुंडा पंढरपुरीन वारी पगेती करे हाकून दखाव, बामणेर कुंडा कलेक्टर, बामणेर कुंडा SP, बामणेर कुंडा आमदार, बामणेर कुंडा खासदार, येंडो बी हणू तमार पेक्षा, तमार मंदिरेर पूजा करच, तमार पेक्षा कतरा येंडो हणू, तम कलेक्टर हणू, येंडो जो तमार वाया लगावच। मातेरो काम भियाव, ये वाते काही लोकून आपणेन भला वाटस, पण भियाव, लिंबेर पालो कडी लागस, पण दवा जरूर दसू। गोळी, हा, गोळी कडी रस दवाखाने जाते, मी एक जर भुंजगो, हा। 10 एक रोला छा, आणि आपणेन कुछ समजा नाकरे माना, नानक्या छोरा ले जा दवाखाने, नानक्या छोरा, इंजेक्शन दे छोरा जोरे जोरे रोस, डॉक्टर कच, बाळा कितीला आहेस तू? बाळा कितीला आहेस तू? हा। काय खाल्लं सकाळी? भस्कून इंजेक्शन टोच नाकच। कोणी काय? जो बोलन बोलन आपणेन घुमा नाकेच। हा। विचार करो। अरे, से सत्यानाश तो समाजेरो बामण लोक कीदेस। मन को तम भी आवती काय मार दुश्मन किचक दोस्त मार काय बांधेन बांधोस काय रो। छेनी, पण आता कपट रच मेलेस। या आपणेन कळरो कोनी। अरे, लारे वा केक न केको। आजी डबल केन जारो, तमेन जन्मेती लुटस बामण, मरेर बाद भी लुटस। जेदार तमार जन्म हेगो आपण लोक शिके सके। कोनी बामणे कन नाम पाडेन जावा रे मस्त बामणे कन। बामणे कन नाम पाडेन जाय, 1000, 2500 देना केरो, काजू बदाम देना केरो। आणि छोरार नाम महादेव, महादेव जको गेवराई वरे ढाबाम जान पिलेन पडरोस। नामदेव, नाम काय? महादेव। दुसरे नाम जको ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर पोरे ढाबाम जान पडरोस। नामदेव कोनी रो? विचार करो भिया। सवार छोरी छोरा सगाई करेच, बामणेनच बला। वरच हातेती सगाई। कोरोनार माई सेवा बार सोगन खान को। कतीक तारीख काढे कोरोना तो? एकला आहे कोरोना में काय तो आहे काही? एकही कोणी तारीख काढे? हमारे समोर एकही तारीख छेनी, काहीच वेळ छेनी, टायमिंग छेनी। मग ती सेवा बांधो मुसळ सोटार माई। सवार जर वाया तो आज वाया लगा नाकरे, सवार वाया करणार पोलीस लगा दे, नाव जाय बापू पकडे। रातून आज वाया। पत्रिका छेनी, काई छेनी, कोकू वाया, लेकिन कुछ जमको ब्याव नसे। विचार करून भेजेती गुलामचा भेजेती। कोणी कच छोरी छोरा सगळ्यां बामण आणून लागस बला आणि ते। आजी 1000, 2500 आजी काजू बदाम दिलो। सवार अभी खंजा काय हे जावच याडियो देखून जाऊ। छोरी छोरा भाईरो छोरा रच न भेने छोक्या दोई केमे कीर्ती छोरा कीर्ती छोरा रो। वाया ठटा सेवा याडियोन जास्त ना। कोणी एका विचारन तो आजो नी बामणे कन नाम तो विचारन आजो राज जमच कोणी। राशेत बेसच कोणी विचारन तो आजो कच। जावच विचारे। अवन तो मालाम रच येतो आहेच कोणी। बरोबर छेन केला। छोरारो जमिनी, छोरीरो जमिनी उरला रावा गुरुच, येर अभिषेक घालू लागच। जप वाचू लागच। जप वाचू लागच, जप करू लागच। आणि पछ आजी काय करे? छोरार नाम बदलावं लागच, छोरी नाम बदलावं लागच। मन को तो मार नाम विजय छ। मार नाम सवार राजेश कर नाके। नाक काय वळे काय मार? तो बोलेरो दुसरो शिको मग। क मार टप्प गांगो जो लार पग फरको मारो। वियो काय बदल काय हो मारे? जसो जसो छु नी, नाम राजेश कोनी, काई नाम कर नाको तो मार, पण वागणूक बी उजरे आच नी मार। काय बदल आवच काय हो माय? विचार करो बे, अतरा बेटे। अरे वायाम बी बामण चावच, सारी समाज आपणो, सारी समाज आपणो रच। पिसा खर्चा कर आपण, पामण आपण, आणि बामण राती वाया पस। कतरा विंडो पणोची? मन को तम जर केरेनो, तमार वात मन मान्यस की बा बामणे बगर वाया लागस काय? बौद्ध लोकुर बी वाया बामणे बगर लागीच आहे काय भिया? लागीच आहे काय? बौद्धेर वाया तो बामणे बगर लाग जावच, उनु भंतेजी कर नाकी। मुस्लिमेर वाया बामण जावच काय? जायनी। खिरचनेर आंबाम जावच काई? जायनी। शिकलूपुर आंबाम जावच काई? जायनी। सवार जर गोरमाटीम बामण आयेर बंदे काई? तांडो आखाड म जावच काई? काई केता, बाल बच्चे न होय तो। विचार करो बडा। अतरा मेंढे नी गे रे। अरे गोरमाटी वळत्या जादो बामण विया मानतो तो नी आपणो। हा। बामण काई संबंध रे? गरज छे। आणि कोनी का, तंदे कोनी? घर बी बांधो भिया, घर। घर तम 10 लाखेर बांधो, 10 लाखेरो। बामण आन जर घरेम सत्यनारायण घालो, तोच बेटा घरेम पग मेलो, नतर भारत भीक मांगू करो कस। बामण आन जर घरेम पग मेलो तोच। उ जर सत्यनारायण घालो। आ मुसलमान बी घर बांधरे, बौद्ध घर बांधरे, शीख बांधरे, ख्रिश्चन बांधरे, जणू बिल्डिंग काई वच करन गामेर भार जारीच काई, माय माझं सत्यनारायण झालं नाही, मी चालली आता तिकडं बीडलाच। आणि बिल्डिंग किरीच काई? ए नी। कोणी बिल्डिंग वच करन हेट पडरीच काई, सत्यनारायण न किदे तो? सवा जर गोरमाटी घर बांध नाको, सेवाभायार भोग लगा नाको, योगो तमार वास्तु शांती, तमारी बिल्डिंग काई वच करन हेट पड जारीच काई? म ई का केरो छु? पिसा बचाव, तमेन हेंडो करे छे लोक। अरे वाया टाइमेन देखो न तम, वाया टाइमेन भी एक मंगलाष्टक बोलस। काई बोलस? आता कधी श्री गुरु नमरा। म्हणजे जे छोरी सोबत जे छोरा विया करो छु, ओर मालक छे नी, आता एकच श्रीकृष्णा नवराच करताची। विचार करो भिया। आणि ओम काई बोल रे, गंगा, यमुना, ओ नदी वरून नाली नाम लेऊ कर, दुसरो काई छो माई। तो भाईयो सी येंडो बणार वाच काई छे नी, यार देखो नी, ये तुर नवरी रे आपण बेस जावच, आणि केन कतराक लोकून कळच बेन, गच बेस जाव। छोरा जरी कलेक्टर हेनो, आणि बामण कतरा येंडो रेलो, ई जर कलेक्टर के डोळ्याला पाणी लावतो, डोळ्यानं लगाईन काई, कानी लगावचो काई, कलेक्टर भलो हीस, भलो एसपी हीस, उ जी केदुस कमू पडिय। ध्यानेम रखाड़ो भिया, गुलामी माईती भार निकळो। मन मालम, कैक लोकून म वात केरो छु, भला बी वाटनो, पण म का केरो? सेवा भाया कच जाणजो, छाणजो, पचज मानजो। तमेन जाणूच पडिय, छाणू पडिय, ओर बाद मानो। म केरो करन मार वात माने छे नी, ओर लार हेत काई सेवा भाया कच। अरे जे दखारो छ, ओर लार काई तरी जखमनी लोको धुनते रिजो। तम देखो नी, बामण सत्यनारायण घालणे सुरू कर दच, अन ओर चाल जावच। अन चला पोराच्या मामाला बोलवा, अन ठेवा दक्षिणा। काना तांदूळ लावा, ए, काना तांदूळ लावा, अन पोरीच्या मामाला बोलवा, अन ठेवा दक्षिणा। येर पर छ काई? काई छे? विचार करो भाईयो, समजन लो जरसो। हिम्मत तो करो, एखादी छोरी सराल बिया मुसो सटाम बांधेर प्रयत्न करो। एखादी घरे तमेन जर सेवा भायापेक्षा मोटो हेणू कोई तो करो। पण सेवा भायार भोग लगा तो अरे घर वास्तु शांती बी पूरच गोरमाटी मानो। घर भणी कच, घर भणी कतो काई। पहिले ती गोष्ट तमेन घरेर बी पूजा करस गोरमाटी असा भेट करस। घरेन जको भार जको बाणी मेलाचा, बाणी जको पूजा कराचा। बाई बापड़ी आवच का तो घरेन बोडी आणि ओर आंग साफ सुफ जको बाणी करच। आपण जर फडान कने लात जर लागी नी, काई काच याडियो? लक्ष्मीच रे पग मत मार, पग पडत। ओर बाद जको घरेन प्रवेश करे वापस, घरेन प्रवेश करतानी काई करे वापस, याडी भेने जको घटी पिसेवा। का तो बाटी खाईन जर न मळी, पेट भरावच भिया। घटी पिस्याल माई याडी भेने गीत लेवा, ओर बाद पछ दादी दादा धपकार देवा। धपकार हेगो, पछ सद्गुरु सेवा भायार भोग लगावा। भोग हेगो, पछ जको घरे जे मालक मालकां छ, वानी बेसेवा, ओर आंगे ती जको एक जको आदली मेलेरो, अन आंगे ते जको नानक्यासो आटवा मेलेरो। जतराई पै पामण आयच, वो वठायरो, अन चंदन लगारो नु। टिको चंदन लगायरो, आणि घऊ रो काई, घऊच मेन, का तो घऊ रो शोध गोरमाटी लगायस। ई घऊ वटायरो न आदली नाकेरो से पामण आताणी, अव आदली भराताणी उलती चाय, आणि आटवा जे रचो पिसा नाकेरो, पिसा भरताणी उलती चाय, आणि ये जे घरेवाळे तम घर भरणी कररे छो, ये अतरा पिसा आय देस, अतरा धन दौलत आय देस की घर भरान उलती चाय। करत ताईस, ये हमार मनेर बात जोड़ी काई भिया? विचार करो, ये बाप दादा के मेलेच, बाप दादा कर मेलेच, तो हा सब बात करी चावच, नहीं तो समाज वला जाय भाइयो। ये रे चालू देखो, आपणी वाते जतन करा। मना तो लारवा केणो कोई के मेले हेणो, देखो, एक माटी जको लाकडाने घर बांध नाको। लास्टेर बात केरो छी, एक माटी जको लाकडाने घर बांध नाको, अन घर तो बांध नाको, अब सत्यनारायण घालेर, पण माटी काई मानेनी सत्यनारायण घालेर कोनी, पण बाई काई मानेनी सत्यनारायण करेर छ। सत्यनारायण करेर छ, पण मानक्यार माते मत छेनी। एक तो लाकडाने पिसा संपल गे, मानेनी हाचू सुख दुख घे केरी घरे चालूच रच। पछ मानेनी, मानेनी जर पछ कोई तरी बाई काई करजो, माटी नी मेळच, बामणे कन पूछेन जो। हा। बामणे कन पूछेन जावचो, बामण कच खरो छेनी के लागो। तमार घरेम जे दुख सुख चालरो, तम घर बांधेचो, घरेर वास्तु शांती कीदे कोनी कर हाय नी रो। हा। अब मन को तम भिया खरो को। केर घरेम हात टांग दुखेनी, केर पेट दुखेनी, केर हात दुखेनी, केर ताव आयेनी। ये तो चालू घडामोडीर वात छ। वेतोच रच। आब वन वाटो बात चालो, बामण बी केरो छ, ठीक छ। लगेच बामणेर हातेती लखन लियावचो से, 5000 सामान लखन लियायो। आणि येर फीस कतरी? 11,000। 11 अन 5 कतरा आयगे? 16,000। 16,000 रुपया। बापू तारीख ठरगी, बामण आगो, माटी कच, घरेवाळेन की, तू काई करे, कोई पावणे देख लागो, खरा परा के लागो, बामण काई काई वाचो जो, म देखूच केलागो, म शिकूच केलागो सत्यनारायण। हा। लगेच माटी आन बेस जावच, बामणेन कच, ए देव बापला, मन काई माई कळेनी केलागो, मन काईच कळेनी। बामण कच, अरे बेंडो, म जो काई क्यूं, जु तोन करेच केलागो, दुसरो काईच करेच केलागो। हा। आणि जटास लोक म क्यूं नी सत्यनारायण समाप्त हेगो, संपलगो, वटास लोक तू थांबेल छी, म क्यूं जुच करेरो। येन वाटो सोपा छ केलागो। हा। बामण जो के जु करू करेच केलागो। हा। बामण लागो सत्यनारायण वाचेन। ओम मंगलम, ओम मंगलम, ओम मंगलम, ओम मंगलम। लार लार माटी केन लागो। ओम मंगलम, ओम मंगलम, ओम मंगलम। हा। येन वाटो साळो सत्यनारायण हानुच रच काय को। पण येर मातेम काय रे सत्यनारायण हानुच रच। बामण रिसा रिसा उलटू उलटूच करूच केलागो। लगेच बामण कच, अन चला डोळ्याला पाणी लावा, माटी कच चला डोळ्याला पाणी लावा। हा। येन वाटो सत्यनारायण हानुच रच काय को। आजी बामण कच, अन चला कानाला तांदूळ लावा, आजी माटी कच कानाला तांदूळ लावा। हा। येन वाटो सत्यनारायण हानुच रच काय को। बामणेन आगी रीस, बामण उठून फळेल कनोर कानेक मेल दिनो माटीरे। येन वाटो साळो सत्यनारायण हानुच रच काय को। ही बी उठून बामणे पर खळेल कन खिस नाको। हा। बामणेन रीस आई, हानु केला, ही हानु का करोच? बामण मेलरो काई, ही मेल काई उमर, येन वाटो सत्यनारायण हानुच रच। बामण रिसेम आगो, वटायो बामण माटीन वटान वटान हेट पटक नाको। येन वाटो साळो सत्यनारायण हानुच रच काय को। ही बी हानु बटबटान हेटेती बामणेन वटा उचित लेदार हेट पटको। बापा मेलर केला कंबळाच केलागो। येन वाटो साळो सत्यनारायण हानुच रच काय को। जे भताभत वाजरे घरे, ही पटक, हू पटक, बाई धाटी जाय, ए, केलागो, काय करोची? ये नी केलागो सत्यनारायण चालू, तू भार हो केलागो, तोन काय करायचं? बामणेन वाटो बापू जीवन महाराज काय को, भार दी सायकल, हे बी दी सायकल। बामण वर पर देखून जे छूटो, सायकल जाय बेसगो। जे सायकल जोरेन दबायो, अब ये माटीन वाटो साळो सत्यनारायण हानुच रच काय को। आज एक सायकल उभी ती बाजू, ऊ जा ई माटी जाता वो सायकल बेसगो। बामण आंगा माटी लार लार, बामण आंगा माटी लार लार। अब सायकल दबा दबा, टकरा दबाय मनक्या। हारगो, बामण हारगो सायकल जान उभो करना। बाबा मेलो रे, बाबा मेलो रे, बाबा हारगो रे। ये माटीन वाटो साळो सत्यनारायण हानुच रच काय को। उई वर बाजू जान उभो कोन माटी को करो। बाबा मेलो रे, बाबा मेलो। येन वाटो साळो सत्यनारायण हानुच रच काय को। बामणे पचा पेटेम गोळा बांधगो, बामणेन आगी संडास। बामण संडासीन बेसगो, येन वाटो साळो सत्यनारायण हानुच रच काय को। ये जाताई बाप म्हणजे मधी कांदरो। विचार को, वटीती बामण छुटो, वोन वाटो माटी जीवन माणूस काय को बापू। वटीती जे वर घरेन छुटो, ऊ जे काई घरेन गो, आजी माटी वर लाल, गोर घरेन बापू मेलो बापू। घरे तरी आपण छोडो कोनी का। बाप लागो माटी आड आयो। अगं सख्या रे, तू जर उद्या माझं तोंड बघणार असशील, लवकर एक नारळ घेऊन ये केला। कोरी धाटी जाई काय हो? नारळ लेन चले। ए बापा, तुझे 5000 कशाचे? ते सामानाचे 5000, सुपारी किती होती? 11,000, ते 16,000, हे तुये। मया कुणी अजून हे 16,000। काय कच ये तार 16, ये मार 16, ये हेगे 32। आते ते पिसा लन जल्दी निकळ, तारो संकट दूर येगो, पण मारो संकट दूर जल्दी कर, निकळ। विचार करो भाइयो, इसे खेळीस, ई सब टोटल खेळीच। ये अतरा तमी येंडो बणामेन, अतरा लोक येंडो बणामेन से नी। हा। अब आपण विश्राम महिना चालू गोचन, प्रत्येक मंदिरेम जारे छा। मंदिरेम कुण पुजारी छ काई गोरमाटीरे का? छेनी। मराठा समाजेरो? छेनी। वंजारीरो? छेनी। वाणीरो? छेनी। धनगरेरो? छेनी। पारधीरो? छेनी। मुसलमानेरो? छेनी। बौद्धेरो? छेनी। शिखेरो? मंत्र आहे नी काई? कतराक तरी गोरमाटी मुखपाठ, रामायण, महाभारत कर मिलेच, कतराक तरी मंत्र आवच। हा। का बसारे नी भ्या तमेन जा? कोनी बामणच आवच। अरे, उई मनक्या छ ना, आपण मनक्या छ नी। कोनो रोजगार हमी शाळा छ। रोजगार हमी शाळा दुसरो काई बी आव। हा। अरे, वो तो जादा ना अतरा लुटरेच, आपण बी जा 1000, 5000 देना कर। अरे, से ढंगळार भक्ती करेच गोरमाटी, ढंगळा कु ढंगते ढंगळा करेच। ढंगळा कु करे देखो भिया। कसो धर्म शिकारे? कसो? या सो कसो ई धर्म। धर्म छ। हाव। जीवतेन मारो छो न भाटान धोकरे। धोकरे। झगडा छ क छेई भिया? हाव। जीवते देन मारेरो। हाव। अन मरे मरान भाटान धोकेरो। धोकेरो। काई करायचं अब, अंग हाव सा? हाव। काई करायचं आपण? काय? हे गणपती, गणपती। कुणसो ढगडा देखो तो। गणपतीर वाहन काई छ भिया? उंदर। उंदर। हाव। गणपतीन खायेन काई काई करस मामू? ओन सितुक, मुतुक, ओन लांबे लांबे भज्या, ओन काकडी, ओन सफरचंद, काई काई खरावस को बाबू। हाव। हा, बरोबर, बरोबर। गणपतीर वाहन उंदर छ क छेई? हाव। उंदरेन बी खराय, मतलब उंदर बी देव ओन धोकरे सा। हाव। वोत जातानी वो वोत धुडेर उंदरेन जान धोकरे छो। घरे माई। घरे मा आवगो तो ठोकरे छो, मोठे मोठे बोका पोसरे छो। बाप घरे उंदर हेगे रे। आप तो प्याड लारे छो चिटकान मारे। ढगडा छ क छेई भिया? हाव। जीवतेन मारेरो। हाव। आजी ढगडा काई कररे छो? काय? हनुमान ना। देखो भिया, आप घरे लोक उठो समजा परभाती हनुमान को पडस। हाव। वांदर म्हणजे हनुमानच छ न भिया। हाव। म्हणजे ये परभात परभात उठन ये भाटार जको हनुमान येर पगू पड रे। हाव। अन जीवते हनुमान ले जान खेते मारे छो, जा, जा, दबा दबा मारो छो। हाव। बापू लारो तो कोई पाईप आवगो तो काई को वजारो खटकोन मारे दबारो। हाव। कसे मारी चा काई याडियो? हनुमान जीवते हनुमान मारे। अब आते त्यांग मारे छे याडियो। दुसरे खेतेम वांदर हनुमान हो तो आपणे खेतेम लारन गुंडा तोडन खरायो। हाव। हा। विचार करो भिया। जे वात लबाड वात हो तो मन केरो कोनी, 100 टका लबाड वात छ केरो। अरे भिया, पछे भाटान धोकरे छा, जीवतेन माररे छो। हा। आजी काई कररे छो, कालेनच किदे छो। काय? विरोळी मसापेना। अन घरे माई निकाळो तो ओन मारो। काले नागपंचमी हेगी। हाव। घणे लोक काय, तू किदोस ना माव, घेतो काय? घेतो, घेतो। घेतोस काय? परायण दूध। हा, उद्या कोण विरोळी में जा, काही लोक जो दूध नाकस दूध। पण हमारा नागोबाई बी छ। हा, तो देखो, हा। विचार करो भिया। हा। मन को तम बोतल ले जानो नागोबानो येर माई, विरोळीम दूध परारे छो। हा। अन घरेम जरूर महादेवा बोल, बाबा, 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 पांडू बेव, घणो मोटो साप, मोटो डबडी ले आस बस। हा? अन केरे छो कोनी? हा। म्हणजे वो तो जको महादेव ले जान दूध परारे छो, अरे जीवतो महादेव घरे मागून धोकेरो। हा। 8-15 जण मिना को रखाडेरो पामणो के। हा। सवारती याडी काई करेरो, महादेव घरे मावगो। मस्त हात फेरन आंघोळी करायरो, नरमे नरमे गुलाबजामुन करन घालेरो, शिरा भुंदेरो, मासळी घसेर भरस। सोन्या 4-8 दन राह मार। हा, रस सोनू कत जायची वर घर, आपणेच घर 8 महिना 15 दन र। विचार कर ब्या, कैक वाती भला वाटरी मारते, मालम छ मन। वातच काही लोकून भला, पण खरो को, वो तो महादेव, भातार बी महादेव जान धोकरे छा, महादेव बा भंडारो करे, पण जीवतो महादेव घरे मागून का ठोकरे छो? ये से ढंगळाच भिया, एरे पेक्षा अतराच करो। हा। एरे पेक्षा बाप दादा पाच वाते शिकान चले गे, वतराच करो। काय? एक याडी बापेर सेवा। हा। आणि पाच वाते करे, कोणसी? कोणसी? सेवा लाला बोल। भुकेन तो बाटी कराणो, तरसेन पाणी पराणो। हा। बाप दादा केन जावे, मन वाटत मला हरणो बी केन घेतो। हा। अरे बाप दादा पाच वात केला बेटा। हा। गोरूरो धर्म काई छ रे? काई? भुकेन बाटी कराणो। हा। तरसेन पाणी पराणो। पराणो। बुलारी पडी जेन वाट वताणो। हा। आसेन आयवाळेन सहारो देणो। हा। शब्द दिने छा, वचन दिने छा। हा। शब्द वचन पूरो करणो, ताणो खरो करणो। येर पर काई पुण्य द्या को म्हणता। काई छे? समजा मन आतरी भूक लागीच, आतरी भूक लागीच। म एखादी हनुमान, महादेव, कुणसी मंदिरेम जान बेसगो छु, भूक लागीच, पगु पडी तो बाटी माझा खाय। मळे। वोती ती वोतन जाता म एखादी आपण तमार तांडे मागो अशी याडी श्री जानो पगु पडी तो या। मन घण भूक लागीच, मन टकडी कच बाटी तर। मग टकडी छोडन याडी खणकी बाटी देना कच को बापू, कत्ती द्यायच को। हा। बस या मग देव मंदिरेम देखू की याडीम देव देखू? याडी माई। विचार करो, गोरमाटी याडीन मानेवाळो मातृसत्ता। निसर्गेन पूजाळो गोरमाटी छ। आणि येमाईच पुण्य छ भिया। हा। एक याडी बापेर सेवा करो। देव केम देख रे सोरे भिया। केम? दिठेच काई रे, दिठेच काई रे, याडी बापेर सेवा, दिठेच काई रे। वा वा। याडी बापेर सेवा, मारो काई रे। दिठेच काई रे, दिठेच काई रे। याडी बापे मा देवा, दिठेच काई रे। चारी धामे मा देवा, मारोच काई रे। याडी तोर दूध परावेली। बाप खांदे पाटायो, भुला गे काई। याडी बापेम कने देव दिठे काई रे भिया आपण? कोनी। चारी धामेम केन देव मळोच काई? कोनी। देव मळो कोनी, मळेवाळो छेनी मार भाईयो। हा। तुकाराम महाराज को कोणीतरी केला कोनी कच, मी देव बघण्यासाठी गेलो, देवच बनून आलो। हा। विचार करो भिया। अरे, चारी धामेम देव दिठेच काई? हा। ई याडी तोन दूध परा मेलीस। हा। ई बाप खांदे पर ठा मेलो छा। हा। ये उपकार भुलगे काई? भुलगे, भुलगे। देव तम केम देखरे छो रे भिया? तम देवा दिठे। तम देवा दिठे छो रे भाटामा। याडी बापा परे रे कोटामा। साशीच को भिया। हा। कने आपण याडी बापेर पगू पडे काई? कोनी। बात पडे का नाही? कोनी पडे। आपण अलग अलग मंदिरे जान पगू पडरे छा। हा। विचार करो भिया। भाटान माथे अरे भाटान माथे प्लेन हेंडरे छा। हा। अरे 75% गोरमाटी याडी बाप नाळी खारे। नाळी खारे। दी बेटा हेणु, तीन बेटा हेणु, चार बेटा हेणु, पाच पाच बेटा हेणु। तमार कन जर कोटीची प्रॉपर्टी हेणु, काई चाटरेच केव तमार प्रॉपर्टी। याडी बाप भीक मांगरेच। अरे भिया, कतराक तरी म 14 राज्य फरगो देखो, अभी एमपी ती आमेलेस, याडी जे तांडे हेणु, तांडे म जान आमेलोस। 14 राज्य फरगोस भिया, देख रे चाकणी रे। अरे अतरा याडी बाप, अतरा याडी बाप भिया, काही वेला ती मररे छेनी। आज हमार समोर एक डोकरा मरो। एक जे माटी पोस मेल पोसरो तो वो ढोरगीर चराव करन। तळान जान पडन मरगो, आजेर घटना छ। और बेट बेटावन दबान काळा के मारतानी, अन वो माटी पर आळ घाल रे, हमें 5 लाख दे तू मार नाकोच केरो। विचार करो, कतरा उलटेस लोक पस। शेवटी 2.5 लाख रुपया देन मिटा नामी उठी जायचा। विचार करो भिया। अरे जे याडी बाप तमार हमार सारू भूखे रछ, जे याडी बाप तमार हमार सारू काई न किदे रे भिया, जे चाहे जको खायेन दिने, हा। जे मांगे जको आपणेन दिने। हा। येरे पर कती देव छे भिया। छेनी, छे। पाच वाते जे केला भुकेन बाटी खराव। काय रे? तो विचार करो भिया, देखो, हा। येरे सारू याडी बापेर सेवा करा, कती देव देखेर गरज छेनी। छेनी। खरे देव तमार हमार याडी बाप छे भिया। हा। सर्वात आपणे समाजेम हुंडा घणो बढतो जारो छ भिया। घणो बढतो जारो छ। अतरा हुंडा बढगो छ रे। हा। अतरा हुंडा बढगो छ भिया। तम देखो तम। हा। आपणे समाज हम देखरे छा चार भिया, मध्य प्रदेशेम याडी तमार सम हुंडा दच के, पिसा दच के? दियेनी। एमपीम दियेनी। जुनेच काळ।